ते बेयन का प्रोग्राम जनता आप लोगों के नाम पर पुकारल जाएगा। और आज, जी हाँ, बीफे हो गया है, Donderdag 2 juli के वास्ते। अब यहाँ से हम न्यूज़ यानी के दैनिक समाचार को आपके नाम पे रखूंगा। सूरीनाम के जितना जनता हैगा, सूरीनाम में तमाम डिस्ट्रिक्टन सब रिसोर्ट में, आगे में ऑनलाइन भी आपने बड़ी मोहब्बत दिया। www.radiotrishul.com, तेई बेयन के app Google play store से, फेसबुक, यूट्यूब और टेलीविज़न कनाल 20.6। तो जहाँ तक आप हमें सुन पाते हैं, हर एक को मोहब्बत पेश करता हूँ और सभी कोई के जहाँ तक ये आवाज़ पहुँचता होगा, सलाम अलैकुम व रहमतुल्लाह। हर एक को राम राम, नमस्कार और इंशाअल्लाह यही उम्मीद बा कि आप लोगन मोई से होइयो जा। देश के जनता, न्यूज़ आप लोगों के नाम पर हम रखिला। और आगे जाए से पहले अगर आपके घरे परिवार में कहीं पर कोई के जन्मदिन, खुशी की बात भइल है, तो हम लोग आपके बधाई और मुबारकबादी पेश करें। खुशी की बात हुई है, बहुत बहुत मोहब्बत, बधाई हो। और अगर आप बीमार हैं, परेशान, तकलीफ, पीड़ा, दर्द आपके सताइस है, घरे बाटो या ziekenhuis में, तो आपके तंदुरुस्ती के खरतिन दुआ प्रार्थना है। और जनता सूरीनाम में अइलो है तो स्वागत करें, सफर करियो तो आपके सफर में आसानी रहे। और अगर आपके परिवार में दुख है, तकलीफ, कोनो गुजर गए, तो हम लोगन आपके दुख में शामिल बाटी। सूरीनाम के जनता, दैनिक समाचार सरनामी में न्यूज़ आपके नाम पर पेश करीला। और bron हैगा स्टार न्यूज़ पहले पहले, और स्टार न्यूज़ से हम आप लोगों के नाम पर weerbericht तनी रख देई और उसके बाद में आगे चलेंगे। मौसम के बारे में आज सबन लिखे है, Meteorologische Dienst बोले warm maar wisselvallig weer। तो आज के लिए सब बोले बड़ी गरम रही। हाँ, बोले vandaag सूरीनाम के जनता बतावल गइल है, overwegend बोले गरम और तनी बादल लेखती वाला, घाम और बादल छाएंगे। एन सबन बोले kansवा बड़का हैगा कि रात के संझा के बरखा गिर सकीगा। तो हम आप लोगन के नाम पर ई सब बात रख देली है। और सब बोले हवा चलीगा, बवंडर चली, dus weggebruikers, आप लोगन तनी गौर करियो। सभी कोई से निवेदन है कि verkeer में होशियारी से, मौसम के बारे में हमने आप लोगों से जिक्र कर दिया। और सूरीनाम के जनता, हम स्टार न्यूज़ से आपके नाम पर खबरें बयान करीला। WK चले हैगा, Wereldkampioenschap football, N सभी कोई अपन favoriete team को सपोर्ट करते हैं, बड़ी मोई बात। एगो तनी ontspanning हो जा है। और जनता, हम आप लोगन के नाम पर आगे बढ़ीला। Rusland star news पर बोले है कि regeringsbeleid में मॉनिटरिंग यूनिट का ऐलान किया गया। रुसलैंड ऐलान करे है मॉनिटरिंग यूनिट सरकार के beleid को अंजाम देने के लिए। तो हमारे देश के जनता पता नहीं, लेकिन ग्रेगरी रुसलैंड जो इस देश के vicepresident है, begrotingsbehandeling के दौरान कल रात के बोलिस है कि ई regering एक बरिस बैठने के बाद सब गौर करिस है, herstellen en ordenen, बोले अब nadruk लेखा करी कि उ लोग के beleid पर बोले आर्थिक स्थिति, economische groei, चाही अब नजर आवे merkbaar dagelijks leven में जनता के। बोले ओकरे कैबिनेट पर एगो मॉनिटरिंग यूनिट तैयार होई, जहां पर सरकार के ख्याल बातों को अंजाम देना सब फलक होइगा। तो जनता हम ना जानी ई कौन ची बतिया है। लेकिन प्यारे भाइयों, पता नहीं रेसलंत कौन ची समझा रहा है, मार एकर खली मुंह चलत है कैंची घत। एकर खली मुंह चलत है कैंची घत और जनता करतब कुछ ना। एक बरिस में अभी मॉनिटरिंग यूनिट तैयार करी ना, बोले एक बरिस हम लोग बैठल बाटी, त हम लोग और मोइस ख्याल करूंगा। अरे भैया, तू लोगन कौन ची कर ले एक बरिस में रे? देश के जनता, हम लोगन और आगे बढ़ीला और आगे बढ़ते हुए हम आप लोगन से बताई, एहा बेयौ ऐलान करिस है, खबर को सामने रखिस है। Spoedeisende Hulp Academie Ziekenhuis के melding पावे हैगा कि अल्कोहल और energy drink mix करके इस्तेमाल किया जाता है और सबन खबरदार करे हैगा। बोले कि ई एगो gevaarlijke mix हैगा। और ओकर मतलब है कि लोग या spoedeisende hulp ई बात सामने रखिस है, बोले मनई लोगन शराब यानी दारू और एनर्जी ड्रिंक मिलाई के पिए हैगा और जनता ई बहुत gevaarlijk बा। Spoedeisende Hulp Academie Ziekenhuis के लोगों के भी हाल ही में behandel करिस बा, जोन शराब एनर्जी ड्रिंक में मिला के पिए हैगा और ई अलार्म देइस है Ministerie van Volksgezondheid। तो सूरीनाम के जनता, ई चीज आप लोग ना करियो। दारू में एनर्जी ड्रिंक ना मिलइयो और पियो, flauw होई सके है, hartklopping, in de war हो जाइयो न, और बहुत बड़का प्रॉब्लम में पड़ सकियो, ernstige risico's। तो बहुत बढ़िया से ख्याल करना है आपके यार। कौन ची करे मनइयन, एनर्जी ड्रिंक में बहुत कैफीन बा, suiker है, गुआराना, टॉरिन, एन जनता ई बहुत gevaarlijk, बहुत gevaarlijk बा। Dus मनई लोगन ई चीज मिला के पीते हैं, ना करियो। Want अगर hartklopping रही, खून ऊंचा हो जाएगा, हार्ट वगैरह ना, बड़ी प्रॉब्लम हम बताइला आपसे यार। और ई melding देवे हैगा सूरीनाम के जनता, SEH, Spoedeisende Hulp AZP में melding आइल है, दारू और energy drink P के मनई लोग मुसीबत में पड़ल बा। Dus खबरदार हम बताइला, want हम जानीला, बहुत मनई करे ई चीजवा। जनता हम लोगन जब और आगे बढ़ीला, देख फिर प्रॉब्लम होई गए हैगा। क्लौदिया वेन्सवेग में लकड़ी के मकान जर गए, बड़ी दुख के बात हम बताइला। एन brandweer का voorlichter Olten Pinas बतावे ई बतिया, घर बोले बर गे, एन सब कुछ बर्बाद बेचारन के, कोई घरे ना रहा, कोई वैसे चोटान भी ना है तब, और जनता घर ना verzeker रहा, stroomwel रहा। बहुत प्रॉब्लम आजकल, बहुत melding आवत हैं, आप लोगन होशियारी से मान बचाई के हम बताइला आपसे यार। ओही खरतिन ABS बोलता है और हम भी बोलीला कि आप लोगन मेरे भाइयों onnodig stekker वगैरह ना छोड़ दे। बहुत लोग हैं, टेलीफोन चार्ज होइगे तो चार्जर वही स्तंभ कौन ताक में लटकते छोड़ देते हैं। हौ ती अबदर में और जनता बहुत बहुत बचाई के हम आपको खबरदार करीला, बहुत भ्रांत मेल देंगावे हैगा। तो और आगे जब हम लोग चलीला तो सूरीनाम के जनता, हम आपको लेकर के जब और आगे बढ़ते हैं तो यहाँ पे टासन, जी हाँ, टासन मेरे भाइयों, met grote geldbedragen gestolen van klanten in casinos। तो ये भी होइगे 33 jaar के एगो चिनवा नालिश करिस है। ओकरे तास में हजारन यूएस डॉलर था, कैसीनो में चोरी भइल है डोमिनेस्ट्राट में। ये आदमी चिनौआ नालिश करे बताइस है कि ओकरे तास में 30,000 यूएस डॉलर, जनता 10,000 SRD, telephone, toilet से आयल तो देखे तास ना है, तो ई चिनौआ से बड़का गधा कोई नहीं होगा। अरे उतना पैसा तास में छोड़कर तू टॉयलेट जइयो है? तो सूरीनाम के जनता बबाल होइगे। एन कैमरा बेल पे देखा है कि आदमी तास अपने गोद में रखा था और खेल रहा था। एन कोई जोन ओकरे पीछे खड़ा है, दूसर कोई जोन ओकरे पीछे खड़ा रहा, उ तास अपने गोड़ से अपने तरफ खींचता है और लेके चल गए। जनता ई आदमी के पलवार जोन कैसीनो भी रहा, कुछ ना opmerk करिस, सेंट्रम के पुलिस onderzoek करे हैगा और सिपाही ई verdachte के खोजे है। जरूर कैमरा पे जब ई सब चीज देखान है तो ये आदमी साफ नजर आया होगा। या तो हमारे प्यारे भाइयों, गुजरे हुए मंगर के रात के फिर से नालिश भइल, ऐसे ही एक केस था। बोले कि दूसर कैसीनो में, वाटरकांट में, वहां 50,000 SRD। और जनता ई केस भी सेंट्रम के सिपाही, होई सके है कि यही एक आदमी होई जोन ई सब बदमाशी करत है। तो सूरीनाम के जनता, हम आपसे का बताई यार, बड़ी प्रॉब्लम है। जी हाँ, तो और आगे जब हम लोग बढ़ते हैं दैनिक समाचार में, देखो, chauffeur rijdt lijnbus vast in berm na roekeloos inhalen, file via rijwielpad। तो एगो लाइन बस PL, जी हाँ, कल्हिया बुध के रात के बैरम लगे फंस गए इंदिरा गांधी वेग में। का भइल है, ई आदमी, ई झक्की न roekeloos rijgedrag, मतलब सनकहा पगला घत verkeer में देखाइस gedrag, file inhaal करके rijwielpad से उ जा है। एन हनासलुस्त लगे एकर पीछे के पहिया rijwiel से हटे बस के और बैरम पे जाके फंस गए। शोफेर को लोगों ने अंड बंड बोलना शुरू किया। बोले, कैसे तू चलावे रे रोमल घत, ना तू rijwielpad पे inhaal करिए। तो जनता बोले कि ई कौन gedrag तू दिखावे है? और लोग कहते हैं कि बहुत बस शोफेर, मैं भी कहता हूं कि बहुत सारे बस शोफेर सनकहा झक्की लोगन rijwielpad पे चलावे हैगा और पुलिस नजर नहीं आता। Boete बोले कस के ई लोगन के मारो और पकड़ के बंद करो। हमारे जनता और बस शोफेर लोगन आइल है और ई झक्की, ई जोन verkeer में ऐसन gedrag दिखावे है, एकर मदद करिस है collega बस शोफेर। तो हमारे देश के जनता, ई थोरो आज से हो है। पुलिस जाने है nieuwe grond लगे actie करे, बाकी बस जोन roekeloos rijgedrag दिखावे, ई लोगन के पॉलिसी ना अनपैक कर पावे है। तो ई स्लप है, हम बताइला, स्लप एकदम। तो प्यारे भाइयों, अब हम होप करीला कि ई बेशफेर लोगन अपन gedrag को बदलेंगे। Want ई ना होइ सके तो, है कि ना? तो और आगे जब हम लोग बढ़ी, तो aanhouding Daniela P. als verdachte in drugszaak verlengd. Ook 36-jarige vrouw aangehouden. तो सूरीनाम के जनता, खाली तमाशा देशवा में। 44 jaar के एगो औरत 22 तारीख जूनी को Schiphol पे पकड़ान है और ई बंद है। नीदरलैंड के Openbaar Ministerie बताइस ई बतिया, 14 दिन के लिए बढ़ावल गए है और सब बोले कि ई दानियला P. बा। सोशल मीडिया पे बोले बहुत bekend और सूरीनाम के जनता, पुलिस एके उठाइस गा। बोले ई औरत बदमाशी करिस है, harddrugs invoer किया via Schiphol। और यही केस में 36 jaar के एगो दूसर औरत एम्स्टर्डम के पकड़ा के बंद हुआ। इनकर गिरफ्तारी भी बढ़ावल गइल 14 दिन के लिए। तो इतना पकड़े जाते हैं, ये इतना ये लोगन फंस जाते हैं, फिर भी ये कोशिश करते रहते हैं। तो अब बैठियो हवालात में और पता चली कई बजल हैगा, जाने ना। तो प्यारे भाइयों, हमने आप लोगों को आज एक बार फिर कोशिश करके बतैली हैगा कि देश में का चलल बा। आप लोगन से बतियाइला रोज, जाने तो कि verkeer में ख्याल करते चले, maar dat gebeurt niet, P पाई के नशेड़ी लोगन ढकोल के बड़ी बवाल करे verkeer में, और अवारी लोगन देखो चोरी करते हैं भाई, ई लोगन भी एक भाव लूटत हैं, तो इन कमीनों से भी आप बच करके, एन हमारे देश के जनता लड़कन से बतियाइयो आप लोगन। जी हाँ, लड़कन न सब बकी बहुत आज लड़कन बदमाशी खाली करते हैं। ना mooi है, blijft u praten। और सूरीनाम के जनता, हम आप लोगन के रोज बतिया के जाइला कि अगर प्रॉब्लम हैगा ना, कुछ ना mooi जा है, प्रॉब्लम सब कोई के बा, बाकी चाही ओकर सामना करे के और oplos करे के। जा करके अपने आप को खत्म कर देना, फसरी लगा लेना, जहर पी लेना, बुड़ुक्की से कूद जाना, ई सब काम ना करियो। आपन मुसीबत पे गौर करे, जरूर कोई रही जोन से आप अपन तकलीफ बांटे। ना सामना कर पाइयो तो लोग ऐसन ऐसन कदम उठा लेते हैं यार। आप लोगन अपन मूड़ी से काम करे, ठंडे दिमाग से आप सोचे न, और आप लोगन अच्छा फैसला ले मान। जोन चीज होवे हैगा ना ठीक बा, या अपने gezin, अपने घर पे आप ध्यान धरे, मोहब्बत में एक दूसरे को समझने की कोशिश करना चाहिएगा। और बहरे के कोनो मरलहा, कोनो सरलहा मलिच्छिन या कोई अवारी आपके परिवार ना तबाह करे, ई हम रोज समझाइला। और सूरीनाम के जनता लबलबहा, नमकहराम, बेशरम, चपरहा, मलिच, कुलच्छन, गंधौरन, ई सबन से बहुत बचाकर, oplichters, इन कमीनों से आप होशियारी से यार सतर्क रहे, आप लोगन अलर्ट रहे। और सूरीनाम के दोस्तों, हम आप लोगन के सावधान करके जाइला यार, अपन verstand gebruik करे, अलर्ट रहे। और प्रॉब्लम है तोके बतिया, जाने तो अकेले सामना ना कर पइयो तो खाली बवाल होगा। और यही कहेंगे आपसे कि आप अपन मूड़ी से काम करें, पॉजिटिव सोचे और अच्छा फैसला ले आप ना, कारण कि गलत फैसला आपको बहुत बड़का मुसीबत में, परिवार बेचारन के भी तकलीफ होता है। Dus gebruikt uw verstand. En आज के वास्ते हमने खबरें आप लोगों के नाम पर बयान किया है। अच्छे से रहे। खत्म करने से पहले अगर आपके आज फरियारी है तो हम लोगों ने मुबारकबाद देते हैं। जैसे कि श्रीमान लक्ष्मी नारायण मगाहू, आज इनकर जीवन में खुशी का दिन है, जन्मदिन आया है। लक्ष्मी नारायण मगाहू को इनकर धर्मपत्नी, बच्चे, समस्त परिवार बधाई और लंबी जिंदगी तंदुरुस्ती के साथ पेश करते हैं। और आज के लिए दोस्तों, या हम अब आपसे जुदा हो रहे हैं। दैनिक समाचार खत्म होता है। बहुत बहुत शुक्रिया और जिंदगी रहा तो फिर मिलेंगे।